जय हो। सुरेश भाई जी, श्रवण कथा गाऊं, मोर धज गाऊं? मोर धज शुरू कर दो। हाँ, सुरेश भाई जी। अरे बाबा साहब, थे थोड़ा थोड़ा आका जी हो नी, कुदरत चाले। लार लार किया मुंडो कोनी दिखे हो। करके सब बार बार जागणी और नजर में मिले नहीं बीते यहाँ। आजो, आगे आजो। गद्दा बिछायोड़ा है, चौको ठाट है, ठंडी हो रही है जगह। संसार सागर है मगर, और मात पिता एक नाम है। ओ जी, जो नर करी उनकी सेवा तो पूर्ण उसका काम है। जिसने दुखाई आत्मा वो डूबता मझधार है। ओ जी, मात पिता परमात्मा तो वे मिलते ना दूजी बार है। कवि के, संसार सागर है मगर मात पिता एक नाम है, जो नर करी उनकी सेवा तो पूर्ण उसका काम है। जिसने दुखाई आत्मा वो डूबता मझधार है, और मात पिता परमात्मा मिलते न दूजी बार है। तो माता पिता की सेवा 68 तीर्थ घर में ही है आपणे। पूरे जीवन में मात पिता की सेवा करस्या तो किस्या ने याद करने री जरूरत कोनी। कठी तीर्थ यात्रा करने री जरूरत कोनी। माता पिता रे चरणां में है तीर्थ। तो माता पिता री सेवा कुण करी? श्रवण कुमार। श्रवण कुमार 5 साल की उम्र में हुए। श्रवण का माता पिता आंख्यां अंधा और घर में गरीबी। तो सज्जनों, श्रवण कुमार काशी थी पढ़ण ने उड़ जावे। तो कियां श्रवण कुमार का ब्याह सगाई हो जावे और कियां श्रवण वाली पत्नी मात पिता री सेवा करे। प्रेम सुण्या एकदम। कवि के, श्रवण सा शुद्ध संसार में कोई होया नहीं होसी। आगे। ओ मिथिलापुरी के पास बसे है काश, विप्र विप्राणी, ओ विप्र विप्राणी। ओ महाराज रा विप्र विप्राणी, हे जी, हे जी रा विप्र विप्राणी। है आंख्यां से अंधे, है आंख्यां से अंधे भजे हरि बाणी रे। हे आंख्यां से अंधे भजे हरि बाणी रे। हे आंख्यां से देखो अंधे भजे हरि बाणी। पढ़ने की ठानी रे। शरण इनका नाम पढ़ने की ठानी रे भाई। शरण इनका नाम पढ़ने की ठानी। वो चल काशीपुरी में सिधाया, गुरु करके प्रेम पढ़ाया। ओ चले काशीपुरी में आया, गुरु करके प्रेम पढ़ाया। ओ पढ़ी रे घर का मता उपाया, रस्ते में गाम एक आया। सिया राम, राम सिया राम जय राम। मात पिता गुरुदेव की जय हो। कवि के श्रवण सा सुत संसार में कोई होया नहीं होसी। आगे। श्रवण जी आगला नहीं तो कोई होया, नहीं कोई होवे। मिथिलापुरी के पास बसे है कास विप्र विप्राणी, वे दोनों आंख्यों अंधे भजे हरि बाणी। जिनके पुत्र भया एक, श्रवण एक ही हो, जिनके पुत्र भया एक, राखे हरि टेक। उम्र थी नानी, ए श्रवण था जिनका नाम, पढ़ने की ठानी। श्रवण कुमार 5 साल की उम्र में काशी जी पढ़ने जावे, चल काशीपुरी सिधाया, गुरु करके प्रेम पढ़ाया। पढ़ाया। पढ़ घर का मता पर रस्ते में गाम एक आया। श्रवण कुमार काशी जी पढ़ पाछा आवे, जणा एक छोटो सो गेले में गाम। मन विचार करियो, आपणो गाम तो दूर है, रात पासो अठी। तो श्रवण कुमार एक पंडित जी वाले घरे जावे, आपका बेट बिसन जचावे। पंडित जी ने एक बाईसा, तो किया श्रवण कुमार ने पंडित जी टीपणो खोल र दिखावे, अर किया श्रवण का ब्याह सगाई होवे। हेलो। अरे होगी शाम के आग्या गाम के, होगी शाम के आग्या गाम के, रात ठहरण री लीनी जचा। अरे होगी शाम के आग्या गाम के, रात ठहरण की लीनी जचा। ब्राह्मण घर जा राम राम कर, वस्त्र अपना दिया जचा। आया घर का धणी रे तन कहूँ रे धणी के बणी सो खातर देवो बता। आया घर का धणी तन कहूँ रे धणी के बणी सो खातर देवो बता। कुण सो गाम कर के ये नाम कर, भेद सारा मन देवो बता। के कन्या रे जाणी रे योगी रे स्याणी। कन्या जाणी योगी स्याणी, अब ब्याणी मन करणे ब्याह। बोले श्रवण कुमार करके विचार, तन है तो प्यार मन दे परणा। अल्लाह गीला बांस कटाया, कुरकुर खंबे लिए मंगा। रोली मोली झटपट घोली रे चावल रोली लिए मंगा। ब्राह्मण बुलाया चौरी मंडाया, गिरत हुमाये रे परणा। ब्याव रचाया मंगल गाया, निज घर पहुंचा है भी आ। मात पिता गुरुदेव की जय हो। के होगी शाम, होगी शाम निज आग्या गाम, रात ठहरण की लीनी जचाई। अर ब्राह्मण घर जा राम राम कर, वस्त्र अपना दिया जचाई। आया घर का धणी, पंडित जी महाराज बारू आर देखे तो आगे लाग तैयार बैठी। श्रवण कुमार आया घर का धणी, थाने कहूँ घणी, बणी सो खातर देवो बताई, थारो कुण सो गाम है, के थारो नाम है, अर भेद सारा मन देवो बताए। श्रवण कुमार के मिथिलापुरी गाम है, ब्राह्मणा को लड़को और काशी जी पढ़ आयो। जणा बे पंडित जी के काशी जी पढ़ेड़ा हो, जणा पतड़े रा जानकार हो। अर थारे पतड़े में देखो म्हारी बाईसा रो जोग कठे लिखेड़ो। श्रवण कुमार पतड़ो खोल देखे तो आप वालो पटपड़ो फूटेड़ो पड़्यो। मन विचार करियो, नोक हीरा आपणे लागती लागे। बोलियो श्रवण कुमार, श्रवण कुमार हाथ जोड़ के भाई थारी बेटी रो तो संजोग म्हारे साथ ही है, दे दियो। बोले श्रवण कुमार करके विचार, थाने है तो प्यार, मन द्यो परणाई। अब केता ताळ लागे, एक ब्याह सगाई सागी। मान गया। कोई गुड़ लाकी न को पापड़ी, बींदणी झपण देला आपड़ी। अल्ला किला बांस कटाए, कुरकुर खंबे लिए मंगाई, रोली मोली झटपट गोली। रोली मोली झटपट गोली, चावल रोली लिए मंगाई, ब्राह्मण बुलाया, चौरी मंडाया, धीर तुमाया रे परणाई, अर ब्याव रचाया, मंगल गाया, निज घर पहुंचे है भी आई। श्रवण कुमार और श्रवण वाली स्त्री दोनों मिथिलापुरी में जावे आपणे गांव में। आय पुग्या अपने स्थान में, बहू पगां सासू के लागे, ए श्रवण सा सुख संसार में कोई होया नहीं होसी। आगे। अब श्रवण वाली स्त्री जार सासू जी रे पगां लागी, सासू जी आंलतरी आई। हाँ। तकड़ा हो। सासू ही हुए देखो। कहे नहीं सासू है, बित्ते सास रो हुए। सासू ही हुए, अब जिराणा थे ही हो। तो महाराज, सासू जी जार पगां लागे, सुसरो जी के दो। सुसरो जी जार पगां लागे। अब सुसरो जी सिर पर हाथ फेर के, बेटा, श्रवण मोड़ो करियो। श्रवण वाली स्त्री मने जरा यो काम सरेड़ो यार। अरे श्रवण कोनी, श्रवण वाली पत्नी हूँ। अब श्रवण वाली स्त्री श्रवण वाली बिल्डिंग ने देखे तो काम ऊक चूक ही लागे। क्योंकि घर में गरीबी, मात पिता आंख्यां अंधा, अब बिल्डिंग करे क्यों? तो श्रवण वाली स्त्री रो मन फाट गयो। मन विचार करे, मैं आती तो। अरे के देखियो, अरे ध्यान टूटेड़ी पड़ी छान, देख चकराई वो देख चकराई। ओ महाराज रे देख चकराई, हे जी हजरा देख चकराई। जुल्म कर्यो माँ बाप मेरड़ा, जुल्म कर्यो माँ बाप इस्या घरां ब्याई रे। जुल्म कर्यो माँ बाप इस्या रे घर ब्याई रे भाई। जुल्म कर्यो माँ बाप इस्या रे घर ब्याई। कई कोनी पेली बात अंधे पितु मात, सुणो मेरा साईं, वो सुणो मेरा साईं। ओ महाराज रे सुणो रे मेरा साईं, ए जी, ए जी रे सुणो रे मेरा साईं। होगी जुल्म की बात थारे सागे आई वो। बड़ी जुल्म की बात थारे रे सागे आई रे। हो। बड़ी जुल्म की बात थारे रे सागे आई। हो मेरे पड़ गया भाग का फंदा, मिल्या सासू सुसरा अंधा। ओ मुझे मेरे पड़ गया भाग का फंदा, मने मिल गया सासू ससुरा अंधा। ओ मुझसे ना होता धंधा रे, दिल देख होता शर्मिंदा। सिया राम, राम जय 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 राम। मात पिता गुरुदेव की जय हो। श्रवण वाली स्त्री धर के देखिए ध्यान, और टूटेड़ी पड़ी है छान, छान रे चार बारणा हो रिया। मन विचार करियो चारूं मेर पून पून हसी। धर के देखियो ध्यान, टूटेड़ी पड़ी छान देख चकराई, अर जुल्म करियो मार बापू मने इस्या घरां ब्याई। श्रवण वाली स्त्री श्रवण ने कहे, पतिदेव जी, मने पहली कह देता, म्हारे बिल्डिंग इसी है, मैं के ठा आती की नहीं आती। श्रवण के और के हो गयो, गेलो ही जाए, उड़ जा। के कई कोनी। पहली बात श्रवण स्त्री श्रवण ने कहे, पतिदेव जी, कई कोनी, पहली बात अंधे पितु मात सुणो मेरा साईं, अर होगी जुल्म की बात मैं थारे सागे अठे आई। मेरे पड़ गया भाग का फंदा, अर मिल गया सासू सुसरा अंधा। अंधा। मुझसे ना होता धंधा और दिल देख होता शर्मिंदा। तो श्रवण स्त्री श्रवण ने समझावे के पतिदेव जी, आंधे और आंधळे री सेवा म्हाऊं तो आज हुवे न कोई काल हुवे। मैं तो आंरी सेवा करूं कोनी। अर थे जे चोखा जीवणा चाहो तो म्हारड़े गांव में चालां। श्रवण के थारड़े गांव में कीं है? के रोजीने खीर फुलका खुवासी। श्रवण के खीर खा लिया, जान कोनी बुला लेती कीं, गेले में सड़को थोड़ी लागतो। तो श्रवण की स्त्री श्रवण ने समझावे, अरे अंधा नी बंदा होता न धंधा भाई, अंधा रे देता रे जुल्म रचा। ओ अंधा बंदा होता न धंधा, अंधा नी बंदा होता न धंधा, भाई अंधा रे देता जुल्म रचा। अंधा पाया दिल घबराया रे, क्यों ल्यायो तू जाल बिछा। ल्यायो अठे ना रहूं रे बठे रे, के चाल बठे पीवर पूछां। चाल पीर तने घालूं खीर में, सारी रे बातां दीनी बता। माता पिता कैसे होता सुण ले प्यारी ध्यान लगा। ओ माता पिता कैसे होता, माता रे पिता कैसे रे होता, सुण ले रे प्यारी ध्यान लगा। माता पिता देव मनाता रे, दाता रे सेती रे ध्यान लगा। हे ठाकुर जी दया करो तो मेरे भी लड़को हो जा। रेवे कया सा 9-10 माता रे, माता रे पिता मोज घिसा। जलमे कन्हैया लेती बलैया रे, मन में मैया मौज मना। ओ पिए दूध ना रेवे सूद, के पिए दूध ना रेवे रे सूद, बोरा तुर मूतर कपड़ा मां। कीचड़ में जब माता रे सोती रे, सूखा देती तले बिछा। पाल पोस के आया होश के, चढ़िया जोश दिया ब्याह करवा। नारी खोटी गेल लगा दे, मात पिता ने दे छिटका। काली रे कांबळ खूब रंगा ल्यो रे, इस पर लाली चढ़ती ना। कलियारे की कले न जावे, चाहे तो ज्ञान घोल के पा। माता पिता का सेवा करणा, घड़ी को बदलो उतरे ना। मात पिता गुरुदेव की जय हो। श्रवण की स्त्री केवे, अंधा नी बंदा होता नी धंधा, आंधिया देता जुल्म रचाई। अंधा पाया दिल घबराया, क्यों ल्यायो तू जाल बिछाई। तू ल्यायो जठे ना रहूं अठे, चाल बठे पीवर पूछां। चाल पीवर तने घालस्यूं खीर। सारी बातां दीनी बताई। श्रवण कहे बावली, तने ठा है के माँ अर बापू कियां का हुवे? जिते मात पिता रे टाबर नहीं हुवे नी, जिते माँ अर पिता बहुत दुखी हुवे। सगळे देवी देवता ने, गोगा जी, माता जी, भोमिया जी, गुसाई जी, रामदेव जी महाराज, जीवण माता, भेरू जी, कालो गोरो, सगळा ने याद। प्रभु, जे एक बेटो दे दे तो म्हारो ही वंश, अरे बुढ़ापे में सारो हो जा। देखो, माई तो आस आ राखे के बुढ़ापे में सारो हो जावे। तने ठा है के माता पिता कियां अगला हुवे? श्रवण कुमार आपणी स्त्री ने समझावे, माता पिता कैसे होता, सुन ले प्यारी ध्यान लगाई, माता पिता देव मनाता, दाता सेती ध्यान लगाई, हे ठाकुर जी दया करो तो मेरे भी एक लड़को हो जाए। प्रभु कया दे जके तो 12-13 भेळा ही दे दे। दे देसी। आज कैसा भगवान ने दाता सेती ध्यान लगाई, हे ठाकुर जी दया करो तो मेरे भी लड़को हो जाए। अब भगवान की मेहर हुवे, रेवे के आसा, 9-10 मासा, 9 महीना माता, थोड़ा रुको, थोड़ा रुको, थाने पोतो दिरार जी स्या, रुको थे। रेवे के आसा 9-10 मासा, माता फिरती बोझ घिसाई, बालक ने माँ 9 महीना पेट में राखे, बी टेम बहुत दुख। बी टाबर रो सिर तो हुवे नीचे ने पग हुवे। वो टाबर ही भगवान ने पुकार करे के प्रभु बेगो सो बारे। अर माँ ही आस करे के बेगो बेटो हुवे। अर 9 महीना बहुत दुख पावे। अब क्योंकि 2-4 किलो वजन पेट में लेर घूमे जणा थाने ठा ही है, दुख पाणो तो वही। आपां जे एक दिन मगरा रे लारे ईंट बांध फिर लिया तो मगर कलड़ा हो जा। अरे थाने खुआ द्यां अजवाणो। रुको थे। अब अजवाण थाने खुआ द्यां। रेवे के आसा 9-10 मासा, माता फिरती बोझ घिसाई, जन्मे कन्हैया लेती बलैया। जो टाबर हुवे, माँ बहुत दुख पावे। बी टेम माँ टाबर होता ही बड़ी राजी। मात खुशी जद होते पुत्र ने लेके पिलंग पर पोढ़े, अर भेण खुशी जद भात की चूंदड़ी ओढ़े। कीचड़ में जो माता सोती, अब दूध पावे, अब वो छोटो टाबर कपड़ा में पेशाब कर देवे। माँ बीने सुकीड़े में सुवाणे अर आप कीचड़वाड़े में पसवाड़ो। अरे। कीचड़ में जब माता सोती सूखा देती तले बिछाई, पाल पोस आया होश, चढ़िया जोश दिया ब्याह करवाए, बाद में थाने ठा ही है। चढ़ा जोश दिया ब्याह करवाए, नारी खोटी गेल लगा दे, मात पिता ने दे छिटकाई। काली काबल खूब रंगा लियो, इस पर लाली चढ़ती नाई। कलियारे की कले न जावे, चाहे बीने ज्ञान घोल के पाई। अरे माता पिता की सेवा करना एक घड़ी को बदलो उतरे। आपां पूरे जीवन में माता पिता री सेवा करस्या तो एक घड़ी को बदलो उतार सकां। अरे कई कई फर्ज भेळो ही उतार देवे। जियां कोई एक बेटो हो, वो बेटो एक माँ ने के, माँ, मैं थारी सेवा करूं, मैं थारो फर्ज उतारूं। माँ के, बेटा, ओजू तो म्हारा हाथ गोडा चाले, बूढ़ी हो जाऊं नी, जणा सेवा। बेटो के, ना माँ, सेवा तो अबार सी करस्यूं। एक दिन माँ मन विचार करे, बेटे ने जाचां तो सरू, बुढ़ापा में के ठा कियाणी सेवा करसी। अब एक दिन सारे बेटे रो मांचो ढाल लियो और सारे आपरो मांचो, दोनूं माँ बेटो सो गया। अब बेटे रे सिर में हाथ फेरे के बेटा नींद आवेगी? बेटो के माँ आवे। यां करता करता 12 बज गई। 12 बजी के बेटा नींद आवे? बेटो के आवे। यां करता करता 1 बज गई। 1 बजे के बेटा आवे? बेटो के आवे। बेटो धापण लाग गयो। अब घड़ी घड़ी नींद में छेड़े रीस तो आवे। अब 2-1 बजे से कह्यो, बेटा नींद आवे? बेटो के रांड तने तो आवे कोनी, मने पड़न दे कोनी। माँ कहे, बेटा फर्ज भेळो ही उतार दियो, बाप रे जीवता बियां बणा दी, और कितो फर्ज उतारू रियो। मात पिता की सेवा करना एक घड़ी को बदलो उतरे। पूरे जीवन में सेवा करस्या नी तो आपां बदलो उतार सकां कोनी। शरण की स्त्री मन में विचार करियो, ओ तो पक्को भगत है, अर आपां हूं ताबा आवे कोनी। तो सारे एक कुम्हारी बुढ़िया ही, कुम्हारी बुढ़िया कन जावे। अर पहली सजनो हर चीज माटी रा ही होता। सब जिता बर्तन भांडा गिलास न कोप न तुआ न चूल्हा न परात न सब माटी रा। माटी रा कुण सा कुण सा बणतर हा? मूणा, मटकी, घाड़ा, परोठी, तोलड़िया ने कुलड़िया, भुड़का, भुड़की, बुगली, पेड़ा, ताणिया, हांडी, तावणिया, ढकणा, ढकणी, करी, जुगलिया, केलूड़ा ने कुंडा, चाडिया, परनाल, पराता, बिलोवणी र भांडा। ये माटी रा बर्तन हुया करता सब, अनेक प्रकार का हर चीज माटी रा बर्तन हा। तो शरण की स्त्री कुम्हारी बिटिया कन जा री लो। अरे गई कुम्हारी के पास, हे धर्म की सास, लागे मेरी माई, ये लागे मेरी माई। महाराज रे लागे रे मेरी माई, हे जी, हे जी रे लागे रे मेरी माई। हाँ, थारे स्यूं पड़ गयो काम, थारे स्यूं पड़ गयो काम, चाल के आई ये माता। थारे स्यूं पड़ गयो काम, चाल कर आई रे माँ। थारे स्यूं पड़ गयो काम, चाल कर आई। हांडी घड़ द्यो मोई, कुड़द कर द्यो दोई, करो चतुराई, ये करो चतुराई। ओ महाराज करो चतुराई, हे जी, हे जी करो चतुराई। लेसी सो देस्यूं दाम, तू लेवे बिता देऊं दाम, पल्ले के ल्याई ये। लेवे सो देऊं दाम, पल्ले के ल्याई रे भाई। लेवे सो देऊं दाम, पल्ले के ल्याई। ओ बा हांडी घर पर ल्याई, चूल्हे दीनी चढ़ाई। ओ बा हांडी घर पर लाई, बा चूल्हे दई चढ़ाई। ओ कोई एक में खीर बनाई, दूजी में राबड़ी घुलाई। ओ भाई एक में खीर पकाई, अब दूजी में राबड़ी बनाई। मात पिता गुरुदेव की जय हो। के गई है कुम्हारी के पास, धर्म की लागो सास। अब कुम्हारी बढ़िया इत्ता जार मीठा बोलिया के थे ही हो म्हारे सासू, सागी हो थे। गई है कुम्हारी के पास, धर्म की सास लागे मेरी माई, अर थारो पड़ गयो काम, चाल के आई। कुम्हारी बढ़िया के आओ बेटा बींदणी, की आई? श्रवण स्त्री के सासू जी एक हांडी चाहिए। तो बढ़िया के बेटा हांडी एक कोनी 15-20 ले जा, थारो सुसरो दिन में हांडिया ही बनावे। इसी कोनी चाहिए? के तो के हांडी तो कोई कलाकारी री हांडी हुए, बर्तन हुए एक, बीरो बारनो हुए एक, और बीरे एक मायने पुड़द और हुए। एक में खीर बनास्यूं और एक में राबड़ी। दाल बनास्यूं। बिन क्या न कही राबड़ी बनास्यूं। हांडी घड़ द्यो मोई, पुड़द करो दोई। करो चतुराई, लेसूं बिता देसूं दाम, पल्ले के बांध के। पहली आली बूढ़ी माता, ए पर्स बटुआ तो अब चाले है। पहली पल्ले री यां गांठ देर यां जकड़ राखती पीसा। रुपयो कम हो बी टेम में। हांडी घर पर ल्याई, चूल्हे पर दीनी चढ़ाई। एक में खीर बणाई, दूसरी में राबड़ी पकाई। अब सजनो, माता पिता री सेवा करे। अर देखो, सासू ससुरो तो ये ठीक है कि बींदणी आवे अर आपणी सेवा करे। अर हुवे जठे तक मायतां री सेवा करे, बींऊं बढ़र कोई पुण्य कोनी। ये एक मां रे बेटो, बी बेटे रे ब्याह सगाई कोनी है। अब देणी भगवान ने मनावे, प्रभु छोरे रा ब्याह सगाई कराओ, अर घरे बींदणी आवे तो म्हारो ही कामड़ो छुटाओ। देणी बैठी बैठी टांको देवे, बैठी बैठी राम मनावे, हे परमेश्वर बहुत दिन याद कर छोरे के बींदणी आवे। सेठळ मात मनावे, बालाजी री स्वामणी बोले, पंडित जी रा घर में पतड़ा खुलावे, छोरे का जोग मिलावे, हे परमेश्वर बहुत दिन याद कर छोरे के बींदणी आवे। तो सजनो, भगवान री मेहर हुई, इसी जको ब्याह सगाई सागे ही हो गया। अब एक सारे पाड़ोसणी, सारे पाड़ोसणी बिने गुड़ को डलो दियो, के ले म्हारे छोरे मगिये रे ब्याह सगाई हो गया। बा कहे, सासू जी टीको काढ़्यो है, सूक्यां ठा पड़सी। इयां कियां, म्हारे तो बींदणी आवे, थारे तो इयां ऊक चूक होगी। अरे के शांति राखो, टीको आलो ही है। और अब सजनो टीको तो आलो ही हो। अर बींदणी आगी, सासू बींदणी ने काम रो कह्यो कोनी, अर बींदणी जूत्या समेत सिर पर चढ़ गई। एक दिन बा सासू कहे, बेटा बींदणी, छोरो खेत गयोड़ो है, तात पाणी करता आंता ही न्हा ले ज्यूं। बींदणी कहे, थाने ज्यादा पाणी दे तो मकानां रे लारले पासे कुंड है, चोबी खा लियो। मने विचार करियो, आ क्यां री बींदणी है, तो बम आयु है। तो बिन गुड़ को डलो दियो, बिन दुख सुणावे के बाड़ ऊपर आकर हेलो मारियो, सुण ले भाण झक्को री। बींदणी तो बोले कोनी, म्हारे स्यूं होगी दोरी, मने साग पात घाले कोनी, रोटी देवे कोरी मोरी। के घरे कीं हुलो कोनी, बावली काल ही बाजार गई। पापड़ पकोड़ा की भर राखी है हांडकी, पीतळ वाली देचकी भर राखी है खांड की, साग मने घाले कोनी, खाजा रांड ने बांड की। गोगो जी को साग रहनी। पापड़ पकोड़ा की भर राखी, कोरी मोरी रोटी खाऊं, जाड़ दांत ना मुंडे में। आदमी बूढ़ो हो जावे तो दांत टूट जावे। दांत टूटे बाद में बिना चेन रो बटुओ होवे नी, जियां मुंडो हो जावे, जियां आ ठोडी अड़ चिप जावे, जियां जाण आम चूस र फेंक्यो है। यार, थारे मने यां ठोडी में नाक रे अड़न वाली सी लागे। अरे पहली थाली राबड़ी की, पहली थाली राबड़ी की सुसरे ने झलाई है। ओ पहली थाली राबड़ी की, पहली थाली राबड़ी की सुसरे ने झलाई है। दूजी थाली राबड़ी की सासू ने पकड़ाई है। तीजी थाली खीर की के सरवण ने झलाई है। चौथी थाली खीर की के आप सरकाई है। चौथी थाली खीर की के आप सरकाई है। बोलिए सरवण का पिता, सुण ले बेटा मेरी बात, तन्ने परण्या बाद ओजू खीर कोनी लागी हाथ। दो बगता राबड़ी वूं दूखण लाग्यो मेरो भात। ओ दोनूं बगता राबड़ी वूं दूखण लाग्यो मेरो भात। बोलिए सरवण पिता क्यों बणो थे अणजाण, आंख्यां से कीं सूझे कोनी, हिये में किसो कोनी ज्ञान। दोनूं बगता खीर जीमो रे झूठो करो अपमान, दोनूं बगता खीर जीमो झूठो करो अपमान। जीमो, झूठो करो अपमान। श्रवण का पिताजी श्रवण ने के, 7 बीसी गाय श्रवण बन्ने में चराई है, झूठ कोनी बोलूं बेटा राम की दवाई है, तन परण्या बाद ओजू खीर कोनी खाई है। तन परण्या बाद ओजू खीर कोनी खाई है। एक दिन श्रवण ऐसी अकल उपाई है, आपने पुरस्योड़ी थाली पिता ने झलाई है, पिता वाली थाली श्रवण आप सरकाई है, मारियो सबड़को खाटी राबड़ी जो खाई है। मारियो सबड़को खाटी राबड़ी जो खाई है। जा ए हत्यारी नारी कुमण सी, जा हत्यारी नारी करी कुटड़ाई है, मेरे अंधे मात पिता ने राबड़ी खुवाई है, पावेगा करनी का फल जैसी तू कमाई है। मात पिता गुरुदेव की जय हो। श्रवण की स्त्री एकदम पतिव्रता रो फर्ज निभावे, ज्यां कानून रे अनुसार ही जिमावे। पहली थाली सुसरे ने झलावे, क्यों कायदो सुसरे रो बणे, दूसरो सासू रो बणे, बियां ही एकदम गेले गेले चाले, दूसरे ने ठा ई कोनी पड़े के आ के करे। पहली थाली राबड़ी की सुसरे ने झलाई है, और दूजी थाली राबड़ी की सासू ने पकड़ाई है, और तीजी थाली खीर आली श्रवण ने झलाई है। अब दो थालियां मांय तो बेंग गेर घाल दियो, उन्ने फोर दियो बो टापो, और आप आले में उन्ने फोर दियो। अब बर्तन एक रे मांयने पुड़ दो, इब श्रवण ने पतो कोनी हो। श्रवण ने जर रोज ने खीर जीमा, इमू आपा ने, इमू बापू ने। पहली थाली राबड़ी की सुसरे ने झलाई है, दूजी थाली राबड़ी की सासू ने पकड़ाई है, और तीजी थाली खीर की श्रवण ने झलाई है, और चौथी थाली खीर आली आप सरकाई है। केवे, पतिव्रता स्त्री हूँ, सगळा ने जिमार जिमूं, इयां कोनी लारे बंचे जकी रे बचीड़ी एकली लगाऊं। श्रवण का पिताजी श्रवण ने कहे, बेटा, बींदणी ने राबड़ी बनाणी कोनी आवे। आ बींदणी है जकी राबड़ी में लूण बोळो गेरे। बेटा श्रवण, रसोई तू बना लिया कर। अब राबड़ी रो कह्यो और श्रवण ने विचार करियो, पिताजी ने आंख्यां तो कोनी सूझे, पण जीभ आंधी होगी। रोजी ने खीर जीमा। बोलिए श्रवण का पिता, सुन ले बेटा मेरी बात, तन परण्या बाद ओजू खीर कोनी लागी हाथ। अर दोनूं बगतां राबड़ी हूँ दुखण लाग्यो मेरो गात। बेटा श्रवण, मन सूझे तो ये ही कोनी। अर ई राबड़ी हूँ राती नो और हुसी। श्रवण के पिताजी, रोजी ने खीर जीमा, या कियां बात करो? बोलिए श्रवण पिता, क्यों बणो थे अणजाण? अर आंख्यां सेती सूझे कोनी, हिये में किसो कोनी ज्ञान। अर दोनूं बगतां खीर जीमो, झूठो करो अपमान। मान करो, अपमान करो। श्रवण का पिताजी कहे, बेटा अपमान कोनी करूं, मैं तो बड़ाई करूं, तू बना लिया कर राबड़ी। और तू कहे नी के रोजी ने खीर जीमा, मैं राम दुआई काढ रखूं। 7 बीसी गाय श्रवण बन में चराई है। झूठ कोनी बोलूं बेटा, राम की दवाई है। और तन परण्या बाद ओजू खीर नहीं खाई है। थारे पत्नी आया अंदर, जा बाद में खीर रो स्वाद ही भूल गया, खाटी हुए मीठी हुए। 7 बीसी गाय बन में चराई है, झूठ कोनी बोलूं, राम की दुहाई है, तन परण्या बाद ओजू खीर नहीं खाई है। एक दिन श्रवण विचार करियो, पिताजी राम दुआई काढ के, जरूर दाल में कालो है। एक दिन श्रवण ऐसी अकल उपाई, आपने पुरसोड़ी थाली पिता ने, अर पिताजी वाली थाली आप सरकाई, अर मारियो सबड़को खाटी राबड़ी जो। श्रवण कुमार एक जोर हूँ सबड़को लियो, खीर रे भरोसा, जीभ फाटगी, गलेड़ो गाकड़ियो फाटे जी। चल दे। क्यों कई दिन री काटीजेड़ी छाई। अर मायने मोकळो लूण चेपेड़ो। शरण की स्त्री, शरण के जा हत्यारी नारी। हत्यारी है, तू म्हारा मायतां ने दुख दे दियो। जा ए हत्यारी नारी करी कुटिलाई, मेरे अंधे मात पिता ने तू राबड़ी। तू म्हारे मात पिता सागे धोखो करियो, मैं तने आज राखूं न कोई काले। बेटा होवे तो ब्याह के लावे, नहीं तो माँ बापू ने राबड़ी खुआवे ना, कहे और चेप राबड़ी चेपिया राख। हाँ। अर की पहली टेम सत री, पहली बूढ़िया री ज्यादा चल्या करती, बूढ़िया री ज्यादा चलती, टाबरां री कम चलती, सासवां री ज्यादा चलती, बींदणियां री कम चलती। बा टेम ही सत री, बीं मायने बे सासवां करड़ी हुया करती की तो। जे बींदणी ने कह देती, बेटा बींदणी 2 बजे खड़ी हो जा, घट्टी पीसणी है, तो 2 बजे खड़े होणो पड़तो। आजकल बींदणी के सासू तू जाई। आपणे 1960 में बंसा चाली, जणा बूढ़ी बूढ़ी डैण्या, बूढ़ी बूढ़ी डोकरियां मने विचार करियो, बस भाड़े कर दिया, तीर्थ यात्रा करिया, बद्रीनाथ, केदारनाथ, हरिद्वार, पुष्कर जी उन्हें। अब बूढ़ी बूढ़ी डोकरियां बस में चढ़र भीर होगी। अब लारू बींदणियां मने विचार करियो, ठीक है, पंपाल मीठी हो। कई दिन तो सोरा दिन तोड़स्या। अब ये डोकरियां बींदणियां शान लेड़ी राखती। अब लारू बींदणियां मने विचार करियो, सासवां गई जणा आपां ही चालां। अब एक बस भाड़े सासवां अर एक बस भाड़े कर ली बींदणियां। अब आगे आगे सास वाली बस अर लारे लारे बींदणियां बस। अब आ सास वाली बस बींदणियां बस आगे उठ गई। इतने में सासवां भी ड्राइवर ने कहे, मर गयो किसो बे, बींदणी आगे गई। दाब दे रेस। अब ड्राइवर रेस दाबियो तो बा बींदणियां बस आगे उठ गई सास वाली। अबे डैणियां यां कहती जावे, ए, आगे उठ जाऊं, मैं ही आगे। अब बा यां करते करते सास वाली बस दलडे में पड़ गई। सास वाली बस दलडे में पड़ी और सास वालो काम सर गयो। अब बींदणियां लारू जार देखे। अब कई तो राजी हुई के ठीक है, मर गई तो पंपाल मीठी हो। एक बींदणी परले पास जार जोर बोळो करे। ड्राइवर के तू बोळी जोर रोवे ने, के मत बूझ म्हारो हियो रोवे। के थारो हियो रोवे कियां है, के बळगी म्हालडी घरे ही रहेगी। हाँ, मैं निरवाली होती। तो श्रवण कुमार, आपणी स्त्री ने तो पीर पुगा देवे। अरे कावड़ बणावे, बी कावड़ रे मायने मात पिता ने बिठावे रे कियां तीर्थ। हो जी तू चाले तो हो जी तू चाले तो चाल पीवर देऊं घाल, पीवर पहुंचारी, वो पीवर पहुंचारी। ओ महाराज पीवर पहुंचारी, हाजी हाजी रा पीवर पहुंचारी। करस्यूं दोन्यां की टेल मैं, करूं दोन्यां की टेल बंदगी सो सारी रे मैं, करूं की टेल बंदगी सो सारी। करी जुलम की, करी जुलम की बात अंधे पितु मात, संताया नारी ए संताया नारी। ओ महाराज संताया नारी, ए जी हाजी रा संताया तू नारी। जिस करणी का फल, जिस करणी का फल भोगना प्यारी ये, जिस करणी का फल रे भोगना प्यारे रे भाई। इस करणी का फल रे भोगणा प्यारे। हो नारी ने पीवर पुगाई, एक कावड़ लीनी बणाई। हो नारी ने पीवर पुगाई, अबे कावड़ लीनी बणाई। ओ मात पिता ने मांयने बिठाई, 68 तीरथ की सूरत लगाई। ओ मात पिता ने मांयने बिठाई, अरे सूरत लगाई। राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम। मात पिता गुरुदेव की जय हो। भक्त और भगवान की जय हो। श्रवण कुमार आपणी स्त्री ने केवे, तू चाले तो चाल, तिलाकनामो है, तू चाले तो चाल, तने पीवर देऊं घाल, पीवर पहुंचा री, मैं करस्यूं दोन्यां री सेवा बंदगी सो सारी। अब म्हारे मात पिता री सेवा मैं कीं पर विश्वास कोनी करूं। थां पर विश्वास करियो जको नाको बा दियो। तू करी जुल्म की बात, म्हारे मात पिता सागे जुल्म करियो है। करी जुल्म की बात, अंधे पितु मात, संताया नारी, यार जिस करनी का फल भोगना प्यारी। जिसा तू फल कमाया है, बिसा भोगना पड़सी। यार सत्य बात है। पहली क्या कही थे, बैठता बैठता ही। श्रवण कुमार, करी जुल्म की बात, अंधे पितु मात संताया नारी, जिस करनी का फल भोगना प्यारी। प्यारी। सज्जनों, सत्य बात है, जिस्या फल कमास्यां बिस्या फल भोगना पड़सी। जियां आपां आपणे मायतां री सेवा करस्यां नी, तो आपणा टाबर आपणी करसी। करसी। आपां सेवा करस्यां तो आपणी करसी, और आपां सेवा नहीं करस्यां तो आपणी करे कोनी। क्योंकि टाबर ने आपां ही सिखावां हर चीज, बोलणो आपां सिखावां, चालणो आपां सिखावां। तो बा सेवा करनी आपां ही सिखावां। आपां सेवा करस्यां तो टाबर सीखसी, जे नहीं करस्यां तो टाबर कठूं सीखसी। नारी ने पीवर पुगाई, एक कावड़ लीनी बणाई, मात पिता ने मांयने बिठार 68 तीर्थ की सूरत लगाई। श्रवण कुमार, माता पिता ने मांयने बिठा दिए रे, उन बीर हो जावे। अरे हरिद्वार से हो गया पार के, हरिद्वार से हो गया पार बे ऋषिकेश में पहुंचा आ। हरिद्वार से हो गया पार बे रे ऋषिकेश में पहुंचा आ। पूग्या बदरी रे काया रे सुधरी, मात पिता की टेल बजा। बदरी रे झोला रे घल्या हिंडोला रे, मात पिता ने झुला झुला। पुत्र सपूता एक भला रे भाई, लाखां से कई काम सरया। राजा सगड़ कर 60,000 बे कपिल मुनि कर द्वार मरया। बाम से पुत्र एक जलमिया, भागीरथ उनका नाम धरया। ओ बाम से पुत्र एक जलमिया, वो बाम से पुत्र एक जलमिया रे, भागीरथ उनका रे नाम धरया। कर भगती गंगा ने रे ल्याया रे, आप तिरया और कुटुंब तिरया। मोरध्वज के रतन कंवर था, सत पिता को लियो निभा। पिताजी के सत के कारण काया अपनी लीनी चिरा। निजर पसार देखो दुनिया में, अब सत्य रह्यो ना। एक सत्य रह्यो रे बाकी, वो घोड़ा में गयो समा। उठत बैठत सभी केवे रे भाई, सत घोड़ा को निकल्यो जा। कृष्ण कन्हैया रे धेन चरैया रे, गिरवर नैया पार लगा। गावे गोपी राम सिद्ध ओजा काम के, आठूं याम हरि गुण गा। मात पिता गुरुदेव की जय हो। भगत और भगवान की जय हो। अल्लाह किला बांसकटा के कावड़ लीनी बणाई, मात पिता ने मायने बिठा के तीर्थ करवाने जाई। हरिद्वार से हो गया पार, हरिद्वार ऊं पार हुए ऋषिकेश पूगे। हरिद्वार से हो गया पार बे ऋषिकेश में पहुंचा आई। पूग्या बदरी, बद्रीनाथ। पूग्या बदरी काया सुधरी, मात पिता की टेल बजाई, बदरी झोला घल्या हिंडोला, मात पिता ने झूला झुलाई। पुत्र सपूता एक भला, सपूत हुए नी तो एक ही, अरे कपूत हुए जणा ही कित्ता ही हो भला। पुत्र सपूता एक भला, लाखां से कई काम सरया। राजा सगड़ के 60,000 बे कपिल मुनि के द्वार मरिया। राजा सगड़ के 60,000 बेटा होया। राजा सगड़ रे दो राणी, दोनूं राणी सा। राजा बन में जार तपस्या करे। अब राजा सगड़ और राणियां गए बन बीच जी, भरमू की तपस्या करी, सांस लिए खींच जी, घोर तप करने लग गया, आंख्या लीनी मीच जी। एक पैर ऊबे कई बरस बिताया, ऐसा तप देख के भरमू पास आया, मांग ले वरदान राजा मन इंछा चाया। राजा कहे राणी सा ने जार बूझो, एक बोली एक पुत्र, एक बोली एक बेटो दे दियो। दूसरोड़ी मन विचार करियो, एक रो के मांगां। एक बोली एक पुत्र, दूजी ने विचारे हमको तो चाहिए ऋषि 60,000 है। प्रभु बेटा दियो जणा 60,000 दियो। भगवान कहे तथास्तु। राजा सगड़ के 60,000 कपिल मुनि के द्वार मरिया, बामें से पुत्र एक जलमिया। बा 60,000 रुकी कोनी और बारे वंश रे पांचवी पीढ़ी रे मायने राजा भागीरथ गंगा जी ने ल्याया। बामें से पुत्र एक जलमिया, भागीरथ उनका नाम धरिया, कर भक्ति गंगा ने ल्याया। आप तिरिया और कुटुंब तिरिया। मोरध्वज के रतन कुंवर सत पिता को लियो निभाई, और पिताजी के सत के कारण काया अपनी लीनी चिराई। निजर पसार देखो दुनिया में अब सत रह्यो ना, एक सत रह्यो बाकी वो गोडा में गयो समाई। उठत बैठत सभी केवे सत गोडा को निकलियो जाए। छोटो टाबर हुए नी, वो गोडा रे हाथ देर खड़ो सी। क्यों दर्द करे, दुख है। अब तो सत गोडा में वो ही निकलिया जाए, सत गोडा में निकलियो जाए। कृष्ण कन्हैया धेन चरैया, गिरवर नैया पार लगाई। गावे गोपी राम सिद्ध हो ज्या काम, आठूं याम हरि गुण गाए। हरि की भक्ति ध्यान में करया भरम सब भागे। श्रवण सा शुद्ध संसार में कोई होया नहीं होसी आगे। मात पिता गुरुदेव की जय हो। भगत और भगवान की जय हो। हाँ, अब आपरे बीच में मलडूनाथ जी आ रहा है और स्पेशल भजन है एक तकड़ो। चाल लो पहले।